आई जितना भी ग्राम पंचायत राज परसा के भगवान रूपी जनता जनार्दन बानी, हम सब लोग के जैसे चरण छू के प्रणाम करतनी। और आप सब के बीच में ये बता दी कि सुरेंद्र कुमार यादव उर्फ टिपन राय फिर से आप सब के बीच में सरपंच पद के उम्मीदवार बानी, जे पहले से भी वर्तमान में आप सब के बीच सरपंच रह चुकल बानी। अब फिर से आप सब के बीच में खड़ा बानी, जेकर चुनाव चिन्ह लड्डू छाप बा। सबका से नेको व्यवहारावा इनी कर विचारावा बाटे राम। सबका से नेको व्यवहारावा इनी कर विचारावा बाटे राम। लड्डू छाप मोहर लगई ह, लड्डू छाप मोहर लगई ह, टिपन राय के जितई हनुए राम। लड्डू छाप मोहर लगई ह, टिपन राय के जितई हनुए राम। आई फिर एक बार आप सबके बीच में ये बात बता दी कि ग्राम पंचायत राज परसा से सरपंच पद के उम्मीदवार सुरेंद्र कुमार यादव उर्फ टिपन राय, जे पहले से आप सबके बीच में सरपंच रह चुकल बानी और 5 साल के बीच में एको केस थाना में ना गईल। यहाँ कितना देखभाल से काम संभलनी है। जय हो। और आप सबके बीच में ये बार बार कहते हैं चाचा ए चाची, अगर फिर से उहे सरपंच चाही तो फिर से अपन टिपन राय के विजयी बनावे के होई। आ लड्डू छाप पर मोहर लगावे के बा, दबा के आ अपन टिपन राय के फिर से सरपंच बनावे के बा। गरीब किसान के ईसानावा विचार के महानावा होवे राम। गरीब किसानवा के सनावा विचार के महानावा होवे राम। फेरू सरपंच से जितई ह, फेरू सरपंच से जितई ह, टिपन राय के विजयी बनई है राम। लड्डू छाप मोहर लगई ह, टिपन राय के जितई हनुए राम। अर्जी बा हमार मर्जी बराउर, अर्जी बा हमार मर्जी बराउर। आ ना चुनब निमन तो चुना जाई बाउर। ऐसे ज्यादा अब हम कहीं कयाउर। ए चाचा ध्यान देवे के होई। आ लड्डू छाप अपन मोहर लगावे के होई। आ टिपन राय के भारी से भारी मतों से विजयी बनावे के होई। ई बात भुलाए के नहीं खे। उठल बाटे इनके लहरावा, गरीब के जवारावा रहेले राम। उठल बाटे इनके लहरावा, गरीब के जवारावा रहेले राम। फिर से विकास चाचा पई ह, फिर से विकास भैया पई ह, तो टिपन राय के विजयी बनई है राम। लड्डू छाप मोहर
जिताई ह